लड़की जिसकी उम्र 20-22 साल की, बिल्कुल जवान छोरी, अर उनके घरक्यां नै छोरी का रिश्ता कर दिया। वह रिश्ता करके पुचकार के छोरी नै चले गए, न्यू बोले, "जी छोरी म्हारी निगाह में है, संस्कारी है, पढ़ी लिखी है, म्हारा छोरा तमने देखे राख्या है, फागण में कोई सुथरी सी तारीख कढ़वा के ब्याह कर देंगे।" न्यू बोले, "जी ठीक है।" गौर करके सुनियो, काम आवैंगी ये बात। जो पिता यहाँ से बैठे हैं, जिनके घर में बेटी है, वो भी गौर करके सुनियो। माँ भी बैठी होंगी आड़ै, खासकर मेरी बेटी है, मेरे देश का भविष्य मेरे सामने बैठा है। बेटा, 10 साल मैं टीचर रहा हूँ, 2010 से 2020 तक मैंने बच्चे पढ़ाए हैं। 2020 में कोरोना आ गया, मेरी वा लाइन छूट गई, मगर टीचिंग आज भी जारी है। गौर करके सुनो, थारे लिए गा रहा हूँ, असली सत्संग यो है। और ना तो आ गया बाबा, खा गया बाबा, कुछ नहीं धरया इन बातां में। बाबा क्या चाहता? बाबा न्यू चाहवै जो इस भजन में ओ चाहवै है, गौर करके सुनिए। ईब न्यू कह, तो चले गए रिश्ता करके पाछे, तो उसकी माँ न्यू बोली, "बेटी ए लाडो, भीतर नै आ एक बार, तेरे तै मन्नै जरूरी बात करनी है।" छोरी भीतर गई, न्यू बोली, "हाँ मम्मी, बता के बात सै।" न्यू बोली, "न्यू नहीं, और आंगण में तेरा पापा बैठा, उन्नै बोल के ल्या।" छोरी आंगण में गई, न्यू बोली, "पापा जी, मेरी माँ तन्नै बुलावै सै भीतर, किमे काम है।" भीतर गया, न्यू बोल्या, "हाँ भागवान, के था?" न्यू बोली, "जी रुको।" खाट बिछा ली। एक ओड़ नै बाप बैठ्या, एक ओड़ नै माँ बैठी, बीच में वा जो जवान छोरी थी, वा बैठा ली। माँ नै बोलना शुरू करया, गौर करियो मेरी बेटियो। न्यू बोली, "बेटी, आज तेरी उम्र 20-22 साल होगी, तू जवान होगी, तन्नै घटी बधी का ज्ञान हो गया मेरी लाडो, इब तू अगला घर बसाण जोगी होगी। ए बेटी, तू सुथरे ढाल स्कूल में जाया करदी, बढ़िया ढाल कॉलेज में जाया करदी, तन्नै म्हारी इज्जत का पूरा ध्यान राख्या। बेटी, बेटी हो तो तेरे बरगी हो, ना तो होणी ए नहीं चाहिए।" हाथ जोड़ कर न्यू बोली, "ए बेटी, मैं तेरा धन्यवाद करूँ हूँ।" छोरी न्यू बोली, "मम्मी, हाथ ना जोड़ै, धन्यवाद की के बात सै, यो तो मेरा फर्ज ना है के?" इतनी ए बोली थी, बीच में पापा बोल पड़्या, न्यू बोल्या, "ए बेटी, ए लाडो, मैं भी किमे कहना चाहूँ।" न्यू बोली, "पापा जी बोलो।" न्यू बोल्या, "बेटी, बात ऐसी है, इब ताईं तो तेरे धोरै मैं था, तेरी मम्मी थी, तेरी काकी ताई थी, तेरे काके ताऊ के भाई थे, गाम राम था, तन्नै डर नहीं था, पर मेरी लाडो, मेरे कालजे की कोर, हे मेरी बेटी, तू अगले घर जावैगी, उड़ै ना तो माँ पावै, ना बाबू पावै, ना भाई पावै, नए नए और ढाल के लोग फेटेंगे। अर बेटी देखे, मैं न्यू कहना चाहूँ हूँ, आड़ै तो तन्नै मेरी बड़ी इज्जत करवा दी, सारी दुनिया न्यू कह फलाणे की बेटी बहुत बढ़िया भाई, पर बेटी देखे, कदे अगले घर जावै, ये इज्जत के झंडे तू फेंक दे कदे।" न्यू बोली, "पापा, क्या कहना चाहते हो, सीधा सीधा बोलो।" न्यू बोल्या, "बेटी, कति सीधी कह दूं?" न्यू बोली, "हाँ पापा, सीधी कहो, जब समझ में आवैगी।" गौर करके सुनियो भाई, मेरा समाज बैठा है, अपने समाज के बीच में मैं खड़्या हूँ, और ये मेरा दायित्व है, ये मेरा फर्ज बनता है। अगर ओरिजिनल कलाकार होगा तो गाना माड़ा मन्नै घाट आवै है, संगीत की नॉलेज कम है, पर बातों के माध्यम से आपको जागृत करना मेरा फर्ज, मेरा धर्म है। मैं उसको ताउम्र भूलूंगा नहीं, ये मेरे गुरु का आदेश है। मैं आपको जगाने के लिए आया हूँ, मनोरंजन करने के लिए नहीं आया हूँ। गौर करके सुनना, एक ओड़ नै बाप बैठा, एक ओड़ नै माँ बैठी, दोनों नै सिर पै हाथ धर लिया अपनी बेटी के, न्यू बोले, "बेटी, इब मैं अर तेरी मम्मी जो तन्नै बात कहवांगे, पल्लै गांठ लाइए बेटी, कदे इस कान तै सुण, इस तै काढ दे।" ऐ मेरे देश के भविष्य, मेरी बेटियां, कन्याएं, मेरी बहनें मेरे सामने बैठी, गौर करके सुनो बेबे, I am not a singer। मेरे भीतर कलाकार ना देखो, मेरे भीतर एक छोटे भाई के दर्शन करो, मेरे अंदर अपने माँ बाप के दर्शन करो। हर एक माँ बाप क्या चाहता है, बिल्कुल मूल निकाल के लाया हूं, आपके बीच में सुना रहा हूं। क्योंकि मैं खुद ऐसे घर में जन्म्या हूं, जहां पर सात सात बेटियों ने जन्म लिया। मेरे सात बेबे हैं माँ जाई। कागसर गाम है मेरा, जिला हिसार लागै है, नारनौंद ब्लॉक का हूं मैं। जींद में रहता हूं, दो भाई हैं, बड़ा भाई गाम में, मैं जींद में रहता हूं, ये मेरा परिचय है। भरे पूरे परिवार में जाम्या हूं, बड़ी बाहणां की उम्र 60-60 साल की है, उनके गोड्यां में पळ्या हूं मैं। अगर मैं इन बातों का प्रचार नहीं करूंगा तो कौन करेगा? आओ मेरे भाइयों बहनों, क्या होता है एक पिता और एक माँ अपनी बेटी को क्या देना चाहते हैं, इस भजन में गौर तै सुनियो क्या लिखा है, कैसे। ए तन्नै आगले घर जाणा सै, कदे बुराई ना लिए। ए लाडली, पल्लै गांठ अपणे तू लगा लिए। ना मैं ताड़ियां का भूखा, ना मैं रपियां का भूखा, ना मैं आठवान का भूखा। मैं भूखा हूं तो आपके ध्यान का, आपका तन, मन, बुद्धि इधर होणी चाहिए, जब फायदा सत्संग का, ना फायदा नहीं। ए लाडली, पल्लै गांठ अपणे तू लगा लिए। ए लाडली, पल्लै गांठ अपणे तू हे लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। एक एक बोल सुणियो लोगो, खानदानी घर का बेटा बैठा होगा, भले घरां की बेटी बैठी होगी, रूंग रूंग खड़ा हो जागा। ओरिजिनल सत्संग है। क्या लिखा है नंबर 1 पे? ए जन्म देणिया मात पिता तै बड़ा धर्म का नाता। जन्म देणिया मात पिता तै बड़ा धर्म का नाता। सुसरा हो सै बाप धर्म का, सास धर्म की माता। सुसरा हो सै बाप धर्म का, सास धर्म की माता। ए सरली भाव से करके सेवा। सरली भाव से करके सेवा। घर में गंगा नहा लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। हे लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। ओ, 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 ओ। सुणियो, न्यू बोली, बेटी, अगले घर जाओगी, तन्नै तेरी उम्र की एक छोरी और फेटेगी। अरे देखे बेटी, रिश्ता में वा तेरी नणंद बणेगी। मेरी आवाज दाऊं समझ में आवै सै थारै? आवै सै समझ में? हाँ। वा रिश्ता में तेरी नणंद बणेगी। अर देखे बेटी, एक भाभी का, एक भावज का फर्ज होता है अपणी नणंद का मान सम्मान करण का। देख, कदे जांदे सींग लजा ले, लड़िए ना उसकी गेल। देखिए बेटी, तू हमनै कितनी प्यारी लागै है। न्यू बोली, फेर मम्मी, मैं तो थारी बेटी नहीं हूँ। न्यू बोली, फेर वा के ऊपर तो पड़ रही है, वा उनकी बेटी कोन्या? हाँ मम्मी, या तो बात ठीक है, सारी ये ठीक सै। आड़ै तेरी चाची ताइयां की बड़ी लाडली रही, उड़ै चाची ताई ना पावै और कोई दुराणी पावैगी, कोई जेठाणी, दादस पीतस, बेरा ना किसी किसी लुगाई फेटेंगी। ए मेरी बेटी, जुकर आड़ै सबकी प्यारी रही, न्यूए प्यारी रही, किसे गेल खसी मत पाड़िए। बढ़िया माँ बाप थे। नंबर 2 पे क्या कहते अपणी लाडो को? मान राखिए सदा नणंद का, बणती जिम्मेदारी। मान राखिए सदा नणंद का, बणती जिम्मेदारी। ये जितनी प्यारी तू सै हमनै, वा भी उननै प्यारी। जितनी प्यारी तू सै हमनै, वा भी उननै प्यारी। ए तेरी दुराणी और जिठाणी। तेरी दुराणी और जिठाणी। सब तै प्रेम निभा लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। सुणिए भाई, इब ये बात जिस आदमी नै मेरी नहीं सुणी ना, फेर न्यू सोच ले भाई, मैं गलत बुला लिया, तुमनै कोई और बुलाणा था। अगर मुझे बुलाया है तो ये बात सुणो भाई, मैं तो ये बात बताणा आया हूँ, इस तै न्यारा मन्नै किम्मे ना आंदा। गौर करियो ए, मेरी बेटियों, मेरी बहनों, भाई भी बैठे हैं भाई, मैं भी किसे का भाई हूँ, अर मैं थारा भी भाई हूँ, गौर करके सुणियो कदे। देखे, अगर बेटा कोई गलती से गलत काम कर देगा, एक कुल कै स्याही लागेगी। गौर तै सुणिए, काम आवैगी या बात। बेटा कोई गलती से गलत काम कर दे, एक कुल कै स्याही लागेगी चाचा जी। अगर जे म्हारी बेटी गलती से कोई गलत काम कर दे, दो कुलां कै स्याही लागेगी। ए लाडो, पीर में तन्नै कहेंगे फलाणे की पोती, फलाणे की बेटी अर फलाणे की बाण। तीन पीढ़ी आगी, दादा भी वहीं आ गया, बाप भी आ गया अर भाई भी आ गया। तीन पीढ़ियां का दाग लागेगा, गाम की नाक कटा दी, फलाणे की छोरी नै न्यू न्यू गलत काम कर दिया। अर ससुराड़ में न्यू कहेंगे फलाणे का बहू नहीं है वा, उसनै गाम की बदनामी कर दी। ए बेबे, गलती सै छोरियां की भी है, पर तम ज्यादा कीमती हो, तम तो म्हारी टूम सो ए। थारे बिना हमने पूछेगा कौन? ए बेबे, तम तो हमारे आभूषण हो, म्हारे गहने हो। देखे, मान लो लुगाई कामचोर है, काम कर कर राजी ना है, ये कोई घणी बड़ी बुराई ना है। भतेरियां के इसी बन्नो आवै है, काम का हाथ ना लांदी, घर तै फिर भी बसे है। 2-4 साल पाछे न्यारी गेर देंगे, बालक हो जांगे, आप समझ में आ जाएगी किसका नहीं आई। क्यों ताई, न्यू है। पर अगर लुगाई चटोरी है, नरी खाण खाण की है, सारे दिन खावे खावे है, या भी कोई बुराई कोनी बेबे। कमावां क्यां खातर? खाण खातर, खा लियो, कोई बात नहीं। भतेरे का शुगर है, फिर भी नहीं छोड़दे, बोल्या बूंदी आण दे बूंदी, म्हारे में भी है एक। अर देखे, जे लुगाई नरी बोले है, नरी भोंके है, मेरी तरियां बरड़ बरड़ नरी बांडै है, मैं भी घणा बोलूं हूँ, ये कोई बुराई नहीं है, ये आदत हो जाए एक आध आदमी की, या भी कोई घणी बड़ी बुराई नहीं है। पर मेरी बहनों, मेरी बेटियों, मेरी काकी ताइयों, अगर औरत, अगर बेटी कैरेक्टरलेस है, चरित्रहीन है, चाल चलन की बेकार है, 1% भी काम ना चले, 1% भी। सबसे बड़ी चीज है, धन्यवाद जी, सबसे बड़ी चीज है कैरेक्टर, सबसे ऊपर है चरित्र। जे चरित्र का दाग लाग गया, फिर रह भी के गया, बताओ के रह गया? आदमी मर गया, सांस लिकड़ गया, अर्थी पर उठा दिया, ये मरना नहीं है। जिसके कैरेक्टर का दाग लाग गया, उसके माँ बाप, जिसका बेटा बेटी इतना गंदा काम कर जा, नाक कट जा गाम गुआंड में, उसका माँ बाप जिंदा जी मरे है भाई। चिता बनाने की भी जरूरत नहीं हो, जिंदा जी सारी उम्र जले जा है। जिसका गेल बनो हो ना बेरा पटा है। मेरा एक भजन है, कभी समय मिले यूट्यूब पे सर्च करना, इज्जत की बलि, के माँ बाबू की गर्दन पे जो धर के पैर चली, वा बेटी नहीं कुलच्छणी जो इज्जत की देवे बलि। ए मेरी बहनों, मेरी बेटियों, हाथ जोड़ूं हूं मैं थारे आगे, आली सूकी खा के जिसा थारे बाप ने थारी खातर टोह दिया, लंगड़ा, लूला, काणा, आंधा, बांगा, चिंगा, लांबा, ठाडा, बोना, काला, भूरा, जिसा भी माँ बाप ने टोह दिया, उसकी गैल टाइम पास करना। मेरी बहनों, कभी कैरेक्टर पर आंगली मत उठण देना, पति के खोए कै ऊपर को ना लखाइयो। मैं तो ये बात कहण आया हूँ, इस तै न्यारा मन्ने किमे आंदा भी कोनी बेबे, मैं कोई भजनी कोई नहीं, मन्ने तो बस ये बात कहणी आवे, वो थारे आगे कह दी, मर्जी सै थारी। देखो बाप की कितनी इज्जत हो, दादा की कितनी वैल्यू हो, भाई की कितनी हवा हो, जिस घर की बहू, जिस घर की बेटी, जिस घर की बाण बिगड़ गई, 1 मिनट में सारा सौदा पाणी में गया भाई। कदे कोई घणे बड़े पकड़ बांधदा फिरदा, चाहे सारा थान लपेट ल्यो, रोला है थारा, तम ही हो म्हारी इज्जत बेबे, थारे बिना। ए बेबे, तम सही हो तो म्हारी इज्जत है, तम बिगड़ गई, हमने गली का कुत्ता भी ना पूछे। ये धोले कुर्ते धरे के धरे रह जाएंगे, या चौधर भी जब सुथरी लागे, म्हारी बाण सही है। हाथ जोड़ूं हूं थारे आगे, जिंदगी में कैरेक्टर के ऊपर उंगली मत उठने देना। माँ बाप न्यू कहण लगे, बेटी, कोई भी गलत काम करने से पहले पीर में अपने दादा कानी, बाप कानी, माँ कानी, अपने भाई कान लखा लिए, अर ससुराल में अपने ससुरा की इज्जत कान लखाइए, फिर भी नाश करेगी तो करेगी। नंबर 3 पर बढ़िया माँ बाप थे, अपनी बेटी को क्या कहते हैं? बेटी हो तो कुल की इज्जत हरदम याद राखिए। बेटी हो तो कुल की इज्जत हरदम याद राखिए। बढ़िया चाल चलन तै लाडो घर आबाद राखिए। बढ़िया चाल चलन तै लाडो घर आबाद राखिए। ए उड़े पति की अड़े बीर की। उड़े पति की अड़े बीर की। तरफ जरूर लखा लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। ए लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। समझा दी तू, मत ना गलती खाइए। ओम गुरु ने समझा दी तू, मत ना गलती खाइए। फर्ज धर्म कर्तव्य मर्यादा बेटी खरे पुगाइए। फर्ज धर्म कर्तव्य मर्यादा बेटी खरे पुगाइए। बगसर आले इस श्रम धन के, बगसर आले इस श्रम धन के, दिल में बोल बिठा लिए। लाडली। पल्ले गांठ अपने तू लगा लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। ओ तन्ने आगले घर जाणा सै, तन्ने आगले घर जाणा सै, कदे बुराई ना लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। जोरदार तालियां एक बार। पसंद आया तो एक बार ताड़ी ही बजा दो, मेरा भी हौसला।